कि नहीं कहब त लागी हमारा दुख राजा जी। ये गाना के एगो लाइन बा बबलू भैया ये साल वायरल भइल बा। सुनीला देव घर में लागल बा मेला। रुका हम मिल लेते दा मोबाइल पेन दा भैया हमार पीयूष रुक रुका हम मिल लेते होनी बांस के यही खातिर लगावल बा कि बांस के उधर रहना है, जो बैरिकेडिंग है उसके उधर रहना। अब आइए हम ले लेते हैं फेसबुक पे डाल देंगे। बोल बम। हाँ आप बैठ चलो, बैठे वाला बालू ना तुम। ये लाइन में वायरल भइल बा। अरे सुनीला देव घर में लागल बा मेला। जाता में सभे हमर मन तरसेला। भोले दर्शन के दिल में बभूख राजा जी। ए भोले दर्शन के दिल में बभूख राजा जी। तो कराई दी तो करा दी गाड़ी देव घर के भूख राजा जी। करा दी गाड़ी देव घर के भूख राजा जी। करा दी गाड़ी देव घर के भूख राजा जी। करा दी गाड़ी देव घर के भूख राजा जी। एकदम भूखल बानी सावन सोमारी। एकदम भूखल बानी सावन सोमारी। देव घर जाए के तुझे कहनी तैयारी। नहीं कहब त लागी हमारा दुख राजा जी। नहीं कहब त लागी हमारा दुख राजा जी। तो कराई दी फोफी एंटरटेनमेंट के मालिक श्री गुड्डू जी पांडे लाइव प्रसारण से जुड़े हैं लोग। अच्छा वीडियो तो कराई दी गाड़ी के वो घर के भूख करा दी गाड़ी के वो घर के भूख राजा जी। बाबा देव घर वाले सब निहाल करे। कादर मलिकाइन पर साल कही के ना हम के ले गईनी। आजकल कही के पूरा सावन बितईनी। रउआ बुझिले हो रउआ बुझिले नहीं हमर दुख राजा जी। काहे देखिर दुख बुझते काजू जी। रउआ बुझिले नहीं हमर दुख राजा जी। रउआ बुझिले नहीं हमारा दुख राजा जी। तो करा दी गाड़ी देव घर के भूख राजा